आज असम में जे हमनी के असेंबली में ग्रुप मिनिस्टर जेठो ग्रुप के जेठो मिनिस्टर पास करला, हमनी के आदिवासी मन के या तो 6 जनगोष्ठी के जे रिपोर्ट मन के हमनी बहुत खुशी है। लेकिन हमने के का भी जाए भीतरे का है, हमार आदिवासी के राजनीतिक अधिकार का रही, शिक्षा के अधिकार का रही, हमनी के माटी बाड़ी के अधिकार का रही, इस चीज के जानकारी करे के लिए हमने दिल्ली आए पहुँची। और आज हमने रौरी मन देखे के लिए पड़ा था, हमने के tribal commissioner tribal office में ट्राइबल मिनिस्टर मन के भेंट करा थी। कारण हमनी जेके इतना भीतर तक नहीं जाने के आगे हमनी उतना जोर से कोनो बात बोले के नहीं पड़ा थी। कारण ये समस्या बहुत हमनी के आदिवासी के जन्म अधिकार है के, और हमनी के जनजातिकरण तो कोनो ऐसा खेला चीज ना लगे जे हमनी के जे जैसन पर तैसन दी दी। और आज असम में एक गोपीनाथ बोरदोलोई रहल समय में हमनी के डी शेड्यूल करल जा रहे, हमनी के 1970 में हमनी के जे असम में जखन हमनी एसटी रही, आगे तो हमने ऑस्ट्रिक जनगोष्ठी मंदिर बानीकांत काकती के जे इतिहास में हमने देखे पारा वहाँ रिपोर्ट में जे आदिवासी मन ऑस्ट्रिक जनगोष्ठी मन हमें डिमा हसाव में ओ हमार बहुत ऐसा हिस्ट्री है, वो ऐसा इतिहास देखे जब हो तो हमार ढेर पीछे आहे बहुत आदमी मन। और हमने नहीं कहा थी जे जनजातिकरण रौरे सरकार जे सांविधानिक अधिकार जे पावत है देवे के लगी, जे नहीं पावत है से के हमने विरोध भी नहीं करब। कारण असम सरकार या तो भारत संविधान में लिखा ले है और हमने के जेठो प्राप्य अधिकार के हमने खोजा थी। एक ठो बात है के जी कोनो जाति के उत्थान आवेल होले और काम मन सही रूप से होएला, सेखान आदि मन के एक जलासी बा आदिवासी जाति के मैं देखा तो जय जनगोष्ठी मन के हमने मैं पूरा जय जनगोष्ठी में विरोध करा था, दुई एक श्रेणी के आदमी है जे आदिवासी के उत्थान देखे नहीं पारे ना। लेकिन ओकरे माझे हमने देखे पड़े हाग्रामा हमने के एनओसी दी दी है, हाग्रामा महिलारी राजवंशी आदिवासी के स्पष्ट भावे कहा था जे आदिवासी आरो आदिवासी आरो कोच राजवंशी जनजातिकरण करार कारण कोनो आपत्ति नहीं। ये स्पष्ट भावे बुझल जाते है मानुष के आंतरिकता का है। और हमने के पॉलिटिकल हिसाब से उमन जखन इलेक्शन खेलना है सेखन स्पष्ट भावे कहला जे आदिवासी का जितना भी समस्या माना है, जितना भी एसटी के समस्या है, माटी बाड़ी के समस्या है, हमने कराब। लेकिन आज जखने उमन राजनीतिक वोट खत्म होते साथ वही आदमी मन हमने के विरोध करे शुरू करा था। इकर में मैं स्पष्ट भावे कहा तो जे राजनीतिक हिसाब से हमने आदिवासी मन के व्यवहार करे खोजल तो गलत सोचे के मन के हमनी कोनो जनगोष्ठी के में माने नाय कहा तो, लेकिन राउरे मन स्पष्ट आदिवासी मन के तोने जे विरोध करा था, ई विरोध तो राउरे मन के ज्यादा दिन नहीं चली। कारण भारत संविधान बिरसा मुंडा के यदि आज गौरव दिवस मना था, आज जे बिरसा मुंडा सिद्धू कानू तिलका माझी ई गोमके मन के आज भारत सरकार माना थे, तो ओहे ओकर नाती पुती मन के रौरे मन आसाम में छी छी थू थू करा था। पूरा नॉर्थ ईस्ट में बिरसा मुंडा के गौरव दिवस मनाता है उमन एसटी है क्या। हमने के उड़ीसा छत्तीसगढ़ हमने के झारखंड बंगाल हमने के मध्य प्रदेश ऑल स्टेट में हमने उरा मुंडा संताल खड़िया हो भील ईमान हमने एसटी आई। और आज देखे के लिए पारवाई होले ई भाई मन के विरोध कर ले का हिया के तो असम के जितना भी नॉर्थ ईस्ट के रहे हमने के जुएल उरा ए हमने के दुर्गादास उइकी गम के लोग करे लगा होते, एहे आशा लकड़ा के संगे बातचीत करे लगाते, उ केकर नाती पुती है केकर बेटा बेटी है उके स्पष्ट बुझाल जाल भारत संविधान का कहा थे। बीजेपी सरकार या तो हेमंत विश्व शर्मा के धन्यवाद दिविला कि एक ऐतिहासिक बिल जे जहाँ हमने आज कहे जबाई होले मॉडल स्कूल मन होला उके बना के लिए नहीं देते रहे चाय बागान के मैनेजर, या तो पीएमजीवाई घर आवत रहे उके बना के नहीं देते रहे, या तो हमनी के जे मन भी आयो बमन सरकारी पीएमजीवाई घर देते रहे उके भांगा दे लेटरिन बनाते रहे भांगा देते रहे। तो ई बिल एक माने welcome करा थी हमने, बहुत गुरुत्वपूर्ण बिल है के। लेकिन हमनी असम सरकार के या तो भारत सरकार के जेहेतु बीजेपी सरकार दुइयो गवर्नमेंट के अनुरोध करब जे भारत संविधान हिसाब से या तो हमनी के labour land right हिसाब से 7 बीघा करके एक आदमी के सरकारी जमीन मिले के लगी। तो चाय बागान में जे दखल करल आदिवासी मन के हमनी के जे माटी के पट्टा हमनी सरकार के कहा भाई अगर 7 बीघा करके यदि रौरे गवर्नमेंट नियम अनुजाए देते होला हमने बहुत अच्छा पाती और जेके भी देवा थी welcome करा थी, विरोध नहीं करा थी, बहुत अच्छा पदक्षेप लेगिस। हमनी आह्वान करेला जे हमनी के जितना भी परमानेंट और कैजुअल लेबर जे मन बसल हैं, हमार नहीं होले 3-4 पीढ़ी हुई गलाक। हमनी के दुई जन या तो तीन जन बागान में काम करा था, उकार बेटा बेटी मन के कौन जगह माटी पट्टा दीवी, जहाँ न कि एक पुआ से 1 कट्ठा, 2 कट्ठा। और मैं एक ठो बागान में हमने सर्वे कर ली, 21 बीघा में 250 परिवार हैं, तो उके भाग करब ला हमने कितना करके माटी पट्टा पबई? तो सरकार के अनुरोध करबई कि रौरे विवेचना करे के लगी कर ली के हमनी अगर घर बनाबई तो अच्छा से एक बारी या तो अच्छा से हमनी गार्डन एकटा যদি रौरे देख पारा थे बोला हमने बहुत अच्छा पाबई कह के हमनी इलेक्शन कर आगे में आदिवासी राइज मानर और के अच्छा पाबाई। निल ई माटी पट्टा देते साथ हमार মাঝে একটা ডাঙর একটা क्लेश हुई भाई भाई में। मोर भाई तीन भाई यही एक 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 ठो माटी में कैसन रहा हमनी? तो इचे असम सरकार के विवेचना करे के लिए हमने अनुरोध जाना थी। हमने असम सरकार के बहुत बार कह रही और जैसन हमने आगे भी देखे के पड़ रही, कामाख्या प्रसाद तासा के जखन टिकट कटल गेलक, पल्लव लोचन दास के जखन टिकट कटल गेलक, जहाँ हमार हमनी के जहाँ 75% वोटर हैं, जहाँ हमनी के आज विश्वनाथे के कहा था, जहाँ 70,000 वोटर हैं, वो वोटर जगह में हमनी के दूसरा एक ठो जात के हमार वोटर के जगह एमएलए बनाए के रही के। हमने लाहौल में देखे के पड़ब, हमने आगे हमने टिंगखांग में देखे के पड़ब, हमने डुमडुमा में देखे के पड़ब, हमने के गोसाईगांव होमस्टे जे पे हमने के मातिया स्टूडियो रहे, उस जगह के देखे के पड़ब, हमने के रेतवा मुंडा रहे, उस जगह के देखे के पड़ब, सोनारी में हमने के जहाँ 70-80 हजार वोटर रहे, उस जगह के देखे के पड़ब। तो हमने के आदिवासी मन के जे राजनीतिक आंदोलन और राजनीतिक जे हमने के चिंताधारा मान एखान ऑटोमेटिक जाय के आ है और आसाम सरकार के या तो बीजेपी सरकार होक, अन्यान्य जेमन गवर्नमेंट में माने कर के है, उमन की भी हमने अनुरोध करा थी कि हमार जे कोटा है, हमने के जे परसेंटेज है, वो हिसाब से हमने के टिकट देख लगी, नहीं तो हमने क्या करा, हमने राहुल मान के विरोध में वो जगह तो काम करवाई। स्पष्ट भाবে कहा तो जो जहाँ हमारा आदिवासी है, आदिवासी मेजोरिटी है, वो जगह यदि हमने के टिकट नहीं मिली हो तो हमने विकल्प सोचे के लगी। हाँ, जैसन के बिरसा मुंडा धानु चढ़े धर के निकल, हमने धानु चढ़े निकल के राजनीतिक आंदोलन में तो जाए के लिए हमने बाध्य हो भाई, कारण हमार 35 या 36 समष्टि के उद्धार करे के आशा एक विजन लीग है और आशा ओके काम करी। केहू मानुक या नहीं मानुक, सरकार हमने के सपोर्ट करुक या नहीं करुक, वो आदिवासी के उद्धार, आदिवासी के होमस्टे के उद्धार करे के जे একটা प्रचेष्टा हमने ली और काम चलाते रौरमान देखला। कई दिन आगे हमने बीटीसी में भी हमने टिकट खोज रही रोलिंग गवर्नमेंट मान के, लेकिन हमने के नहीं देख के खातिर हमने वो मन के हयतो हमने के निजा पॉलिटिकल पार्टी आदिवासी बन बना है जय भारत पार्टी, उकर में कैंडिडेट नहीं रही के भी हमने 5-6 हजार वोट पाही, 10,000 मन वोट पाली जे हार हैं, लेकिन हमने हार नहीं का बैठे जीत के आदिवासी के एक उत्थान के राजनीतिक भावे नेक्स्ट लेवल। मैं सोचना हमने के शिक्षा राजहाड़ के, आदिवासी के शिक्षा राजहाड़ के हमने बहुत ग्रास रूट से काम करके आंचलिक डिस्ट्रिक्ट और हमने के जितना समाज मना है, सबके कहा थी जे छोटे छोटे छुआ मन के स्कूल भेजा, कॉलेज भेजा। हाले हमने स्कूल कॉलेज यदि नहीं जाबाई, हमने यदि पढ़ाई लिखाई में इम्पोर्टेंट नहीं देबाई, हमने जितना भी आंदोलन कराती वो आंदोलनटा हमार बेकार हुई, कारण हमने शिक्षा मूल एक राजहाड़ के आदिवासी के और शिक्षा जखन तक हमने के समाज में नहीं रही, पढ़ाई लिखाई हमने के समाज में करे नहीं पारब। आज मैं धुबड़ी से लेके हुदिया तक, कोकराझार से लेके हुदिया तक बाइक रैली कर रहा हूँ। वहाँ मोर लिफलेट एक है जे हमने माने पोस्टर कर रही जे स्कूल बागाने बस्ती बागान बस्ती माने मॉडल स्कूल होए लगी, मॉडल हाई स्कूल हमने के जेतो रेसिडेंट स्कूल होए लगी, बालिका विद्यालय मान होए लगी। ई एक दाबी रहे और असम गवर्नमेंट के हमने दाबी के जनाए रही और 118 ठो जे 119 ठो हमने के मॉडल हाई स्कूल बाइन, हमने सरकार के धन्यवाद देविला। लेकिन वो स्कूल माने जे मिनिमम हमने के जो टीचर लगात रहे, हमने के टीचर जहाँ 300 जन स्टूडेंट है, मात्र वहाँ 7 जन 8 जन टीचर हैं और जे मन भेंसार स्कूल हिसाब से भी नहीं कहा भाई, गवर्नमेंट मॉडल स्कूल में जे चौकीदार है स्कूल के, ओकरा भी एखन तक माने ग्रेन नहीं हुई है, ई माने दरमा नहीं के। तो आसाम सरकार के आह्वान करबे जे शिक्षा एक ठो मंदिर लगे, वो मंदिर के रखना बेखना करे के लिए जे आदमी मन सेवा सुस्तर करत है, ओ मन के उचित मन के प्राप्य पाए।